जहाँ दियो नाम ततसार, दुर ते बंधन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। थिर ते बंधन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जाय पार। ऐसा भेद बतावजो सिमरथ गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गाँव न काया, किस विध मेला कीजिए श्री पवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझ दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सझे न काहीं, शरणागत सुख राम के हर मिलियो मुझ माही। सबने राम राम। बोला तो वे, मैं थोड़ी हूँ। बोला तो वे ऐसा, मैं थोड़ी हूँ। पहली तो एक पद बोलां, सभी बोलजो साथे। अबे मनुष्य शरीर कई वास्ते मिलियो? नर सूं नारायण पद री प्राप्ति रे वास्ते मिलियो। सतलोक में जावण रे वास्ते ही जो मनुष्य शरीर मिलियो है, बार बार मिले नहीं। 43,20,000 वर्ष बीत जावे, एक भला चांस मिले। चार जुगां में एक ही बार अवसर नर तन पावो रे, वो मिलियो आपां ने। तो आपां ने चालणो कठे? सतलोक में चालणो, चालणो नी चालणो? मूंडा धोयोड़ा बैठा आपां हैं। बैठा तो अच्छी बात ही है। चालो हंसा सतलोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे। चालो हंसा सतलोक में, जहाँ प्रीतम प्यारा। काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे। काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे। चालो हंसा सतलोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे। चालो हंसा लोक में, जहाँ प्रीतम प्यारा। धरणी गिगन वाहे नहीं, नहीं मंडल तारा रे। धरणी गिगन वाहे नहीं, नहीं मंडल तारा रे। चांद सूरज वाहे नहीं, नहीं पवन परवेसा रे। चांद सूरज वाहे नहीं, नहीं पवन परवेसा रे। चालो हंसा सतलोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे। चालो हंसा सतलोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे। जोग भोग वाहे नहीं, नहीं माया जंजारा रे। जोग भोग वाहे नहीं, नहीं माया जंजारा रे। जाप अजप होहे नहीं, वहाँ होवे निरंकारा रे। जाप अजप होहे नहीं, वहाँ होवे ललकारा रे, चालो हंसां सत लोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे, चालो हंसां सतलोक में, वहाँ प्रीतम प्यारा रे। सुरगुण निर्गुण है नहीं, नहीं रूप विस्तारा रे। सुरगुण निर्गुण है नहीं, नहीं रूप विस्तारा रे। जात वरण वहाँ है नहीं, ऐसा भेद हमारा रे। जात वरण वहाँ है नहीं, ऐसा भेद हमारा रे। चालो हंसां सत लोक में, वहाँ प्रीतम प्यारा रे। चालो हंसां सतलोक में, वहाँ प्रीतम प्यारा रे। सतगुरु अगम बताविया, सतलोक सिधाणा रे। सतगुरु अगम बताविया, सतलोक सिधाणा रे। केवे कबीर सा धर्मीदास ने, वहाँ सैन अपारा रे। केवे कबीर सा धर्मीदास ने, वहाँ सैन अपारा रे। चालो हंसां सत लोक में, वहाँ प्रीतम प्यारा रे। चालो हंसां सत लोक में। चालणो सभा ने आपां ने, मुंडो धोई ने नी बेवणो, चालणो, पूरी तैयारी करनी है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, जो अज्ञानी जीव है वे मने जाणे कोनी। गुरु तो पदवी हमारी आदु, आदि अनादि सूं म्हारी गुरु री पदवी है। गुरु तो पदवी हमारी आदु, सुण ज्ञानी कहूँ तोही, भोला जीव भेख सूं डरपे, यूं नहीं माने मोही। महाराज कांई समझावे कि हे ज्ञानी, जो भोला जीव है, मैं तो आदि अनादि सूं सतगुरु री पदवी है मने। आनंद पद ने गुरु पदवी है, आनंद पद ने तो आदि अनादि सूं है। तो गुरु तो पदवी हमारी आदु, सुण ज्ञानी कहूँ तोही, अरे भोला जीव भेख सूं डरपे। अरे म्हारे गृहस्थी रो भेख है, ए कांई ज्ञान बताए है, ओ के कांई भेद दे है। और आज कठीने कांई जा रिया हां, कांई कर रिया हां, हैं? महाराज तो कह रिया है, भेख कैसो है भेख? अरे भेख तो म्हारे है, पण कैसो है ऐसा भेख हमारा। अरे भेदूं जके भली विध जाणे, अरे कर्मी लखे न सारा। वे कर्मी जीव मने नी लख सके। ई वास्ते जो भोला जीव है, वारा म्हारा भेख हूं डरपे, के तो गृहस्थी है, यानी गृहस्थी रो भेख, गृहस्थी रो भेख है। ई वास्ते ए मने माने कोनी। के सुणो, सुणो खून सकल सिर भारी, वेने सिर माथे बड़ो भारी खून है, और खून सब छूटसी, जां सिर बहुत उपाय, एक न छूटे खून हो, सतगुरु को जगमाय, सतगुरु को जगमाय, पद इण आगे नहीं, इण आगे पद है ही नहीं, गुरु पद आगे वो खून छूटेला कोई। सतगुरु छाड़ जाए न कोई, तीन लोक फिर जावे, ऐसा संत फेर नहीं मिलिया। आ कुदरत कळा जगावे। तो ई वास्ते महाराज केवे है, अगर कोई गुरु उपदेश री भक्ति ने छोड़ और भेखदारी रा चक्कर में पड़ गया, तो महाराज केवे है कि कई जुगान जुगतां ने मनुष्य शरीर भी नहीं मिलेला, मनुष्य शरीर नहीं मिलेला। अरे राम जी रो बणायो तो भेख ओ है, किनो बणायोड़ो है? और आपां भले काळा पीळा धोळा केड़े ही पेर लो, ई वास्ते महाराज फरमावे है, और खून सब छूट जाए, और जितना भी खून है सब लदरी जाई, पण एक खून और नहीं छूटेला। ओ सुण खून न छूटसी, जे मोसूं नहीं लागे। अरे म्हारी गुरु उपदेश री भक्ति में नहीं लागे, इण भरमां में पड़ जावे तो महाराज केवे, जे मोसूं नहीं लागे, म्हारो लागणो कई, गुरु उपदेश री भक्ति धारण करनी। तो कई समझावे महाराज, बेमुख फिरे भटकता आंधा। वे बेमुख है, वे म्हाराऊं भी बेमुख है और राम जी महाराज हूं भी बेमुख है। वे फिरे भटकता आंधा, वे भटकता फिरे, आंधा री तरह है। माया को गुण गावे, किणो गुण गावे? शरीर रो गुण गावे। एने भेख है, केड़ो भेख है, काळो है, पीळो है, कैसो भेख है? वे माया रा गुण गा रिया है। म्हारा मायने जो गुण है, अंदर रे मायने गुण है, उणी वे पहचान नहीं कर। तो महाराज फरमावे है, बेमुख फिरे भटकता आंधा, माया को गुण गावे। अरे सत स्वरूप आनंद पद कहिए, ओ कोई भेद न पावे। अरे सतस्वरूप परमात्मा रो देश, जिने आनंद पद केवे है, आनंद पद गुरु होई, उणी भक्ति में तो लागे कोनी, और फालतू री चीजां रा मायने और इण शरीर रा गुण ने देखे, शरीर रा गुण ने देखे वे। और गुण किसो है? आनंद पद में ले जावण वालो गुण तो बिल्कुल अलग है, वो अलग। तो महाराज केवे है के सुखराम सुणो सब ज्ञानी, हे ज्ञानियां, म्हारी बात ने सुणो तो सही, सुणिया बिना तो किकर मालूम पड़ी? अरे सुणो तो सही, मैं यो भेद बताऊं, मैं थाने ऐसो भेद बताऊं, तीन पद आगे पद चौथो, सो परगट के जाऊं। तीन पद आगे पद चौथो, सो परगट के जाऊं। अरे तीन पदूं आगे जो पद है, जिने चौथो पद के है, उणने मैं परगट करने थाने बताऊं, परगट के ने थाने बताऊं। अरे तीन पद संसार रे मायने है, चौथो पद बिल्कुल अलग है। तीन पद किसा है? किसा है तीन पद? सत्संग सुणो रोजीना। किसा है तीन पद? हाँ, और चौथो? हाँ, तो एक तो मां रो पद, माया रो मतलब है मां रो पद, दूसरो ब्रह्म रो पद यानी पिताजी रो पद, तीसरो राजा रो पद जो पारब्रह्म है, और चौथो पद आनंद पद गुरु होई, चौथो पद वो है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, मैं तो चौथा पद ने प्रगट कर और मैं थाने बताई जा रियो हूँ कि ताको सुणो भेद मैं भाखूं, उणो भेद बताऊं मैं थाने। परगट कहूं बजाही, महाज्ञान सोई ज्ञानी ध्यानी। एक तो ज्ञान, एक महाज्ञान, ज्ञानी ध्यानी से सब समझो आही। अरे सूर्य द्वारा ब्रह्म तक रो ध्यान करने वाला और कर्ता पद रो जो ध्यान करने वाला है, कर्ता पद रो ध्यान भी करने वाला है, से भी म्हारी बात ने समझो। कई कह रिया महाराज, महाज्ञान, कर्ता पद रो ज्ञान धारण करने वाला हो, थे भी समझो म्हारी बात ने, थे अठने ही ज्ञान करो। तो कई समझावे, महाज्ञान सोई ज्ञानी ध्यानी, से सब समझो आही। अरे कर्ता पद को भी ज्ञान है थाने, थे भी म्हारी बात ने समझो, समझने की कोशिश करो। करणी किया परम पद मिलसी। कई कहवे महाराज, करणी किया परम पद मिलसी। किसो परम पद? कर्ता पद। वो तो करणियों अलग है, और करणी करां, राम राम करां भी करणी है, सूर्य द्वारा ध्यान करां वा भी करणी है, ऊंचा ऊंची करणी है। और महाराज रो ज्ञान तो सुरत निरत मन सूं सो न्यारा, चित्त समझ सूं जाण। अरे बुध सो अकल श्वास दम आगे, संतां करो पिछाण। ररंकार धुन तन में उठे, गुरे अनाहद जोय। वांसूं ही सत शब्द है न्यारा, संतां कह्यां लखे नहीं कोय। हे संतां, कहणा लखणा में नहीं आवे। संतां कह्यां पत नहीं आवे, ओ संतां कह्यां पत नहीं आवे। अरे कृपा करे दया गुरुदेव जी, जब शिष का भ्रम जावे। श्वासा बिना पवन बिना पीवन, जां निज मन मन नहीं कोई। अरे सुरत निरत नहीं चित चेतन, चेतन भी थक जावे उण देश रे मांय। नहीं चित चेतन, वा वस्तु अमोलक होई, वा वस्तु अमोलक है। अगर थारा कने आएगी, उण वस्तु री जानकारी थे करजो। तो ई वास्ते करणी करणा तो तीसरा पद री प्राप्ति, ज्यादा ज्यादा तीन पद तक री प्राप्ति रह जावे, कर्ता पद तक री प्राप्ति रह जावे। जठूं हंस बिछड़न आई, आत्मा बिछड़न आई, महाप्रलय रा बाद में वठे तक जायने समाई जावे। तो महाराज के सुखराम पहले आयो, तो अबके क्यों नी आई? पहली भी महाप्रलय बाद में आयो है, तो वठे तक रो ध्यान करी, वठे तक रो ज्ञान करी, तो महाराज के पाछो आणो पड़ी। तो ई वास्ते करणी किया परम पद मिलसी, जे ऐसी कोई गावे। अगर कोई केवे कि भाई करणी करणा सूं आनंद पद री प्राप्ति वे जावे, जे सब सुण सुख लग जावे, वे सुखां तक री प्राप्ति वे जावे, उमें आनंद नहीं है। सुख है जठे तो दुख है, सुख है जठे दुख है। और आनंद री कोई पर दूसरो विलोम शब्द है क्या, उल्टो शब्द है कईं? सुख रो तो दुख है, हैं? धरती और आकाश है, माया और ब्रह्म है, उण आनंद पर और कोई दूजो शब्द बताओ, है ही नहीं। तो ई वास्ते आनंद पद तो करणी में है ही कोनी। जे सब सुख लग गावे तीन पद के माही, जाको सुणो अर्थ यो परगट, जिणरो अर्थ मैं थाने प्रगट करने बताऊं, जग में तो ही बताऊं, नाना विध उद्यम कर सुख ले। अठे संसार में नाना सुख कीकर आवे भाई? आपां उद्यम करां, कमाई करां, दुकान माथे जावां, काश्तकारी खेती करां, कितो उद्यम करणो पड़े जणे आपां ने सुख आवे। और वो तो बिना ही करियोड़ो है, उठे बिना ही करणो पड़ेगा उण देश रे मायने। तो ई वास्ते वो तीजो पद है भाई। अरे सुख है, यानी करणी करणा सूं, मेहनत करणा सूं, आपां ने कईं मिले? करणी मिले। करणी करणा सूं आनंद पद री प्राप्ति नी रेवे, करणियां कर्मां रो नाश नी रेवे। ई वास्ते नाना विध उद्यम कर सुख वे, सो तीजो पद भाई। वो तो तीजो पद है, तीजो पद, चौथो पद है ही नहीं। ज्यों महाराज के देखो कैसी भाषा रो, मारवाड़ी भाषा, राजस्थानी। ज्यों जग सब उद्यम कर सुख ले, संसार में उद्यम करने सुख लेवे कि नहीं लेवे? राज धुरंधर भाई, राजा कीकर बणे? उद्यम करे उद्यम, लोगां री जूतियां उजावणी पड़े, रुपया पैसा देणा पड़े, एमएलए बणे जणे, हैं, बणे जणे देवे कि नहीं देवे? तो उद्यम करने देवे नी भाई। आनंद मिले सकल कर्मा कर, यूं करणी जग माही। इणी तरह आनंद यानी सुखां री प्राप्ति करणी करणा मिले, कर्ता पद तक ही मिले, उणूं आगे नहीं मिले। तीजो पद कर्म कर लेवे, तीजो पद माया और ब्रह्म और होण काल ब्रह्म। माया और ब्रह्म, ब्रह्म नाव आत्म चेतन, माया कईं है? शरीर, और वो तो बिल्कुल पारब्रह्म जतरो सृष्टि री रचना रे वो अलग है, और आनंद पद तो उणूं भी अलग है। तो तीजो पद कर्म कर लेवे, वो करणी कर भाई। ज्यों संसार बहुत कर हिकमत, गृह सुख लूटे जाही। इणी तरह करणियां रो ज्ञान कर, सेवा पूजा जीग होम यज्ञ तीर्थ व्रत कर, और उणे तीजा पद री प्राप्ति रे जावे, सुखां री प्राप्ति रे जावे, आनंद कोनी मिले। सुख है जठे तो दुख जरूर आई, सुख है जठे तो दुख जरूर आई। चौथो पद कर्म सूं न्यारो, चौथो पद। अब करो भजन करो, तो कहूँ भजन करो, कीकर करो? नेम से भजन करो, करो, तो करो नहीं, कीकर करो? मुख पर जीभ पर नाई आवे। अरे वो तो मुंडा माथे ही नहीं आवे, जीभ्या माथे ही नहीं आवे। तो यूं करो तो ना करो, उणो भजन करो। वो तो सतगुरु मिले, भेदी जन मिले, उणो भेद देवे, भेद देवे, जणे उण चौथा पद री प्राप्ति रो ज्ञान प्राप्त रेवे। तो ई वास्ते चौथो पद कर्म से न्यारो, कर्म न्यारो है। जणे तो महाराज केवे है, कर्म एक भी लारे रह गयो, पाप एक भी लारे रह गयो, जन्म धारण करनो पड़ी। चाहे शुभ कर्म भी लारे रह जावे, उणे भी जरूर शरीर धारण करनो पड़ी। तो ई वास्ते केवल नाम रटो मन मेरा, ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण से फेरा। केवल रो नाम रटो मन मेरा, हे मनीराम मारो केवल रो नाम रटो, केवल रो नाम रटो, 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 केवल रो नाम रटो। रट सको भाई? अरे वो तो रटना में नहीं आवे। अरे ऐसा महान पुरुष मिले, केवली भगवंत मिले, वेणी शरण में जावां, वे विधि बतावे, वे तरीको बतावे, वो भेद बतावे है कि किण रीति रटियो जावे, कईं है वा, कईं रीति है। तो ई वास्ते थाने तो अठे सतगुरु मिलियोड़ा बड़ा भारी, सीता बाई जी, जिणां लारे ब्रह्मलीन रे लारे आज घणा नाम सत्संग रे रिया आपां। तो अपणे भाग्यशाली हां आपां। तो ई वास्ते चौथो पद करम से न्यारो, सुण लो सब नर नारी, ज्यों विज्ञान उपजे नर को। विज्ञान पणो आ जावे। ज्ञान अलग चीज है, विज्ञान अलग चीज है। ज्ञान देखो, एक तो घड़ी रे मायने चाबी भरां, पण ज्ञान देख इण मायने चाबी भरनी पड़ी जाए चाली। एक विज्ञान ऐसो आ गयो, बिना चाबी भरिया ही चले कि नहीं चले? इणी तरह जिने सतगुरु मिल जावे, वेदीजन मिल जावे, वेने विज्ञानता हासिल ले जावे, विज्ञानता हासिल ले जावे, करणो भी नहीं पड़े। इण देश रे मायने करणो नहीं पड़े। ज्यों विज्ञान उपजे नर को, कौन उदम से आई। ए म्हारा भाया, वो विज्ञान कीकर उत्पन्न वेवे है, वा विधि कई है, वो तरीको कई है, उणी जानकारी करो। जोग तो आण तप कर सुख ले। अरे जोगारंभ री भक्ति करने वाला, जोग रो मतलब कई है? सांसा हूँ खेंच खेंच ने ब्रह्मांड में चढ़ जावे। जोग तो आण तप कर सुख ले, आनंद उनके ही होई। उन्हें ही आनंद तो रेवे, खुशी रेवे, पण ज्ञान आनंद पद सब सूं न्यारो। अरे ज्ञान है, विज्ञान है, वो तो बिल्कुल आनंद बिल्कुल अलग है। गुरु कृपा कर सोई। अरे वो किने प्राप्त रेवे है? जिणा माथे सतगुरु जी महाराज कृपा करे, कृपा करे, वे भेद बतावे, पछे कई केवे कर और पा। कृपा रो मतलब कई है? कर और पा। वे तो भेद बतावे, वे मांय घुसे कई अपणे, वे केवे कृपा कर और पा, करिया बिना प्राप्त नहीं रेवे। तो ई वास्ते गुरु कृपा करे सो ही ज्ञान भेद आनंद सुख लीजे, ताकी एक उपाई। ई वास्ते हे म्हारा भाया, ज्ञान भेद आनंद सुख लीजे, ताकी एक उपाई। उणी तो एक ही उपाय, उण आनंद कीकर ले सको? गुरु आधीन ज्ञान ही पढ़नो। गुरु रे आधीन रे। यूं नी के आज अठीने गया परा, दूजे दिन भोपाजी रे गया परा, तीजे दिन कठी गया परा। यूं काम कोनी आवे। आधीनपणो, गुरुपद देश रे आधीनपणो स्वीकार करनो पड़े आपणे। गुरु आधीन ज्ञान सो पढ़नो और कछु नहीं भाई। यूं सत स्वरूप आनंद पद चौथो। इणी तरह वो आनंद पद है, देखो बड़ो भारी ऊंचो, महाराज रो बहुत ऊंचो वो है। और मने अठीनो हुक्म मिल गयो कि भाई आपणे आज वो ही जे, आपणे अगाध बोध ही पढ़नो और आगे पढ़नो। यूं, यूं, कई केवे यूं। देखो महाराज, देखो भाषा रो प्रयोग लीधो। यूं सत स्वरूप आनंद पद चौथो, ज्यों विज्ञान कहावे। तीजो आनंद जगत सुख जैसे, तीजो तो जगत रे मांय सुख मिले है, जिण समान है, सो कर्मा कर पावे। वो तो सर कर्म कर, यानी करणियां कर उणी प्राप्ति कर सके, और वो तो करणियों बिल्कुल अलग है। के सुखराम संत यूं सब ही, नासत तो कुछ नाही। अरे भाई, नासत तो वे ही नहीं है। कर्ता पद री भक्ति करे, वे भी नासत थोड़ी है, वे भी सत है, पण सत कई है। देखो, एक तो 25 वाट रो लट्टू रेवे, बिजली तो उमें है, सत है, बिजली है उमें, 1000 वाट रो लट्टू रेवे, सत तो उमें है, तो उणा मायने न उणा मायने फर्क है कि नहीं है? इणी तरह महाराज केवे, कर्ता पद तक रो जो सुख है वो सत है, पण वो किणे समान है? एक तो 25 वाट रो लट्टू रेवे और 1000 वाट रो लट्टू रेवे। अबे समझ जाओ आप, मैं तो म्हारी भाषा में समझा रियो हूँ, 1000 वाट रो और 25 वाट रा लट्टू मैं देख क्यों रहूँ? तो महाराज फरमावे है, आनंद होय फेर दुख आवे। 25 वाट रो लट्टू थोड़ो चानणो रेवे और बिजली कम आवे जणे जब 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 करे कि नहीं करे? आनंद होय फेर दुख आवे, में आनंद भी रेवे कि बिजली तो है, पण फिर भी दुख है। आ कसर वा माही, इणी तरह कर्ता पद री भक्ति रे मांय आ कसर है, पूर्ण परमानंद नहीं है, पूर्ण आनंद नहीं है उणा मायने। ज्यों जग आनंद पाय दुख पावे, इण पदां रा मायने कर्ता पद तक, ज्यों जग आनंद पाय दुख पावे, आनंद भी मिल जाई और कच्चो दुख रही जाई। राज धुरंधर भाई, राजा री कुर्सी मिल गई, 5 साल रे वास्ते बनाई दियो सरपंच या एमएलए बनाई दियो, पाछो उतर गयो, उतार दियो उने, जणो सुख लियो पहली तो, और पाछो तो दुख है, आई गयो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, यूं जन मिल्या तीसरे पद में। यूं जन जो भक्ति करने वाला, वेने भी जन बताया, वेने भी संत बताया। यूं जन मिल्या तीसरे पद में, पड़े संकट के माही, वे वापिस संकट में पड़ जाई। अरे वट तक रा चलिया गया और वापिस मां पल्ले रे ही वटूं आणो पड़ी, आणो पड़ी। तो महाराज फरमावे है कि ज्यों विज्ञान उपजा निर्भय, अरे विज्ञान उत्पन्न रह जाई, वे निर्भय रह जाई, वेने काल वापिस टच नहीं कर सके। वेने चौथा पद रे मायने काल री पहुंच उना देश रे मायने है। वो तो काल रो ही काल महाकाल है, वो तो काल रो ही काल है, महाकाल है। वो काल ने भी अंदर में राखे, ऐसो वो सतगुरु पद देश है। तो ज्यों विज्ञान उपजा निर्भय, बैरी सिर नहीं होही। बैरी कुण? काल। उन सिर माथे काल रो डर है ही नहीं, बैरी है ही नहीं। यूं सत स्वरूप आनंद पद सो चौथो, धारे है बिरला कोई। इनी तरह जो आनंद पद है, जो गुरु पद देश है, उन्हें कोई बिरला जन है, उन्हें धारण करे। उना मायने बिरला ही जावे, बिरला ही है जो उन्हें धारण करे। के चौथा पद मिलण की जग में, उमें मिलूं न, थां देखो के अनेक उपाय है, उना मायने अनेक उपाय नहीं है। थां देखो मैं सेवा करने चलियो जाऊं, पूजा करने चलियो जाऊं, तीर्था में जाए ने चलियो जाऊं, एकादशी कर लूं, पूनम कर लूं, जितना भी है जो सब टोटका कर लूं, मैं उन देश में जाऊं पर नहीं जा सके। कांई केवे महाराज, चौथा पद मिलण की जग में सतगुरु एक उपाय, एक ही उपाय है, सतगुरु जी महाराज री शरण लेणी पड़ी। जो भेदी जन है, भेदी जन, वे शरणा में जाए और भक्ति रो भेद धारण करनो पड़े। तो करणी सकल पद्धति देखी, नाना विध कर भाई। अरे करणिया, वो तो तीजा पद री है। तीजा पद तो किणी रीति हूँ जा सको, सेवा हूँ, पूजा हूँ, जिज्ञ हूँ, होम हूँ, यज्ञ हूँ, तीर्थ हूँ, व्रत हूँ, सूरज द्वारा ब्रह्म तक रो ध्यान करने किणी रीति हूँ तीन पदा तक की प्राप्ति कर सके, पर चौथा पद री प्राप्ति नहीं कर सके बिना सतगुरु बिना, बिना भेदी जना बिना। वेनो शरणो तो धारण करनो पड़ी। अगर वेनो शरणो धारण नहीं करनो है थाने, नहीं करो थां, तो महाराज ने पूछ्यो, महाराज ऐसा कोई जन रिया कईं बिना सतगुरु भी मोक्ष में जा सके कईं? जण कियो, सुण चोई सत तिंगर आया, जाके गुरु कुण होई, जा संग आनंद मिल्या केवल में, कसर रिवी नहीं कोई। के तो तिंगर बणो, हैं? वे डायरेक्ट जुड़ेड़ा उन परमात्मा रा देश हूँ और उन देश री प्राप्ति री, वेणी दृष्टि रे मायने दृष्टिपात हूँ केवल उत्पन्न हो जातो। वो समय हो उन टेम रा दृष्टिपात रहती, आंखें आंखें मिलती और वेणा मायने उन सत्ता रो पराक्रम रहतो, उन जना रा मायने आ जातो। ऐसो पराक्रम हो वेणा मायने महापुरुषा में, केवली भगवंता में है। तो कईं समझावे महाराज, करणी सकल पद्धति देखी, नाना विध कर भाई, सतगुरु मेर सता घट जागे। पहली शरण धारण करनी पड़ी। सतगुरु जी महाराज री मेर दे जही, मेर रो हेलान कहीं, घणा ही मन आपां फिरां, मैं भी घणा ही फिरिया, मैं भी घणा ही फिरिया। आज वटे चालो, आज वटे चालो, वटे चालो। कठे या मेर नीरी, अरे मेर रो हेलान कहीं, मेर भई सतगुरु की तां दिन, अरे सता उदय घट होई, जां दिन लिखी तिथि केवल में, कसर रेवे नहीं कोई। उंदी थानी तिथि उन देश रे माय लिखी जेला, हैं? मेर भई सतगुरु की तां दिन, थारा मायने वो केवल रो बीज आ जाई, उंदी थानी तिथि उन देश रे माय लिखी जाई कि वो भाग्यशाली हंस देश में आई। तो ई वास्ते महाराज फरमावे, मेर भई सतगुरु की तां दिन सता उदय घट होई, जां दिन लिखी तिथि केवल में, कसर रेवे नहीं कोई, जात जात आनंद घर जासी, आगे पीछे सोही। मान लो, सांसा रूपी पूंजी खत्म रहेगी और सिवरण पूरो नहीं रियो, मिनखां रो पट्टो मिल गयो, सतगुरु जी महाराज रो शरणो धारण करियो, उणने दूसरा जूण रे मायने ऐसा ही सतगुरु मिली, ऐसा ही सतगुरु मिली, ऐसा ही सतगुरु मिली। कई लिखे महाराज, आतंका गुरु शिष्ट में, अरे जासूं सन्मुख होय, जाके सिर नहीं खून रे, ब्रह्म लग कहूँ तो होय, ब्रह्म लग कहूँ तो होय, जन्म ऊंचे वे पावे, अरे बुध प्रवीण राव होय जग में आवे, सुखराम जन्म फिर दोय ले, सुख पावे कहूँ तोय, दोय जन्म धारण कर और उण पद री प्राप्ति करी। और मिनखां रो पट्टो उण देश रे मायने ले जावे और उणो केवल रे मायने नाम लिखे जावे, ओ देश रो हंस रो हंस भाग्यशाली है, देश में आए। तो ई वास्ते आपां ने भी पूर्व जन्म रे मायने सतगुरु मिलियोड़ा है, जणे आपां ने ऐसी संगत हाथे आई है, ऐसी संगत विमला बाई जी, ऐसी संगत आपां ने आई है। महाराष्ट्र वाला रो नाम कई है? विमला बाई जी। आपां ने आज हूँ कोनी मिलियोड़ो है, पूर्व जन्म रे मायने भी सतगुरु मिलियोड़ा आपां ने, जणे आपां एड़ी सभा रे मायने बैठा हां। तो ई वास्ते सतगुरु मेर सता घट जागे, से सतगुरु सत जाणो, करणी ज्ञान बतावे आयर, जे गुरु पुलस पिछाणो। अरे करणियां रो ज्ञान करावे, सेवा करावे, पूजा करावे, राम राम रट। और जे शब्द प्रगट नहीं करावे तो एक उम्र भले कितो ही रटो नी। अरे शब्द प्रगट नहीं करायो, राम राम करनो अच्छो है, वो भी करणियां में है, वो भी शुभ कर्म है। राम राम भी शुभ कर्म है, करणियां में है, वो करणियां अलग नहीं कर सके जब तक भेदी जन नहीं मिले और भेद नहीं बतावे जब तक वह अलग नहीं रह सके। तो करणी ज्ञान बतावे आयर, से गुरु पुलस पिछाणो। अरे वे किण समान है? कुल रे गुरु रे समान है, कुल रे मायने गुरु री तरह है। के सुखराम सतगुरु सोई, सत की भगत बतावे। सत स्वरूप घट माय प्रगटे, उलट अगम घर जावे। हे म्हारा भाया, के सुखराम सतगुरु सोई, सत की भगत बतावे, सत स्वरूप घट माय प्रगटे, उलट अगम घर जावे। वे हंस ने भी अगम घर री प्राप्ति, अरे जीता जी कराई देवे। ऐसा महान पुरुष केवली भगवंता रो शरणो मिल जावे आपां ने, तो जीवता ही उण देश री प्राप्ति रो अनुभव कराई देवे। अरे जीवत बूझे जीवत समझे, जीवत होय मोक्ष निवासा, मुआ मुक्त केवे गुरु लोभी, झूठा दे विश्वासा। मरिया पछे के मारी शरण में आ जा, थारी मुक्ति रे जाई। अरे वे कई बधाई। जीवत होई दया सतगुरु की, घट में ज्ञान प्रकाशा, के कबीर सुनो द्रविदासा, जीवत ही मोक्ष निवासा। जीवत ही मोक्ष पद री प्राप्ति रेवे। मरिया पछे तो हाडका कठे जावे? मसाणां में जावे, बानी रे जावे, और बानी भी 5, 10, 20 दिन रा मायने उड़ उड़ाई नकी रे जावे। तो ई वास्ते अगर सतगुरु मिलिया है, सत स्वरूप घट घट माई प्रगटे, प्रगटी रियो है, और उलट अगम घर जावे, उणने जीते जी उण देश रो अनुभव कर लेवे वो प्राणी, उण देश रो अनुभव करे। सतगुरु सोई सेज में सिस कूं, नाव प्राप्त होई। से सेज रे मायने कई करणी करावे सतगुरु जी महाराज, कई सेवा करावे, पूजा करावे, पग दबावे बिना नहीं। सतगुरु सोई सेज, अरे से सेज मायने शिष्य को नाव प्राप्त होई। अरे वेरी शरण में जाता ही, शरण रहता ही, अपनो अहंकार ने खत्म रहता ही, वा राम जी महाराज री सता आई ने घट रे मायने विराजमान रह जावे। नख छख माहे सत्य प्रकाशे, अरे नखूं लगाए न सिखा तक, चोटी तक, पूरो त्रिलोकी जाग्यो नाम तन थर हरियो। जागत रे जावे, तन थरायमान रे जावे, जाग्यो नाम तन थर हरियो, जद तद केवल पासी, लाखां गुणा खून पड़ जावे, तो ही मिनखां देह आसी। वो सजीवनी जड़ी री तरह, सजीवनी जड़ी री तरह है। अरे क्या सुकृत मुर्दे की मिली सजीवन आय, सुखराम जो जीवे नहीं तो बिड़द जड़ी रो जाय। तो अरे जड़ी बूटी रेवे है, वो भी अपना बिड़द ने नहीं जावण दे। तो महान पुरुष केवली भगवंता रो शरणो धारण करां, वेनो बिड़द गमाई कई वे? गमावे कोनी वे। वेने राम जी महाराज री लाज है वेने, और राम जी महाराज वेनी लाज है। तो ई वास्ते नख छख माय सत्य प्रकाशे, निमक खंडे नहीं कोई। और सकल गुरु वचन स्वरूपी, और जिता भी सतगुरु रे अलावा जिता भी संसार में गुरु है, गुरु कितनी तरह रा बताया, कनिष्ठ गुरु बताया, मध्यम गुरु बताया, उत्तम गुरु बताया और सतगुरु बताया। है? कनिष्ठ गुरु ओस का पाणी केवे पण प्यास न जावे, सतगुरु साहिब सायर समान। महाराज कांई केवे है, जो ओस रो पाणी है, अपनी प्यास बुझा सके कांई वो, है? और सतगुरु जी महाराज तो सायर समान है, सायर समान। तो ई वास्ते और सकल गुरु ज्ञान स्वरूपी, वचन स्वरूपी, जे ज्यूं कुल में ज्ञानी। वे किने समान है? कुल रे मायने कोई ज्ञानी रेवे और कुल रे मायने ज्ञानी रेवे ने पूछ ने काम करा। कोई कुल रे मायने होशियार है नी कि भाई वो कई कर कराओ कि नहीं जीती ऊपर। तो वे समझवान है कुल रे मायने ज्ञानी री तरह। सब ही बूझ कर्म सूं लागे, न्यात पात लग जानी। ई वास्ते माया भ्रम ने जिता भी है, वे ने यानी ज्ञानी ने पूछे, ज्ञानी ने पूछे, भाई वो काम कीकर करा, अपने न्यात ही करनी रेवे, भंडारो ही करनो रेवे, तो वो ज्ञानी रे जिने पूछा, तो वे कुल रा गुरु है, वे उन देश रा गुरु नहीं है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, मने के दीजो। आप आपके सब बस माही, समझवान को बूझे, जात पात कुल चाल कसर सो, सब सेणे को पूछे। हैं? सब सेणा भाई जाति रा, पाति रा, सब जिता भी है, पंगत में बैठने वाला, अरे भाई वो होशियार है, उन्हें पूछो तो सही, वे पूछे। तो ई वास्ते वे करणी आण बतावे कोई, करणी सेवा कर, पूजा कर, यज्ञ कर, व्रत कर, तीर्थ कर, राम राम कर, सुरत लगा, ये सब करणी में है, सब करणी में है। और म्हाणा सतगुरु जी महाराज ऐसा मिलिया, अरे नहीं करे जिनमें ध्यान कर, देख थारे ध्यान कर, मुंडो बंद कर, सिवरण बंद कर, अब देख कई रे रियो है, किण रीति रे रियो है, वा स्थिति बता दे। सतगुरु जी महाराज बेटी जन बता दे, हैं? उन देश रे मायने मुखारबंद रो सिवरण जावे ही कोनी, मुख सिवरण पहुंचे नहीं, श्वासा सके न जाय, वा बारी सुखराम के को कुण खोले आय। अरे नवतत्व लिंग शरीर है, ए भी उली बार, हम सारा सब देखिया, बारी खोल किवाड़। जावे कई उन देश में सांसा जावे कई, सुरत जावे कई? उन देश में सांसा भी नहीं जावे, सुरत भी नहीं जावे। उन देश रो भेद भेदी जन बता सके, बिना भेदी जन नहीं बता सके। बता सके नहीं, वे भेदी नहीं बने। तो ई वास्ते वे उन देश रो भेद बतावे वे सतगुरु जी महाराज। कुल ज्ञान माए सब समझे, राज रीत लग जाणे, यूं ए गुरु सकल कन फूंका। ए किने समान है? कान में फूंक देवे जिने समान, कानियो मानियो कूड़, चाहे डूब चाहे तर, पैसा टका धर, और कह दूं हकीकत के वैसा। तो ई वास्ते वे इने समान है। तो कुल ज्ञान माए सब समझे, राज रीत लग जाणे, यूं ए गुरु सकल कन फूंका, माया ब्रह्म बखाणे। इनी तरह कन फूंका गुरु है, माया और ब्रह्म रो बखान करे, माया ब्रह्म तक रो बखान करे, पार ब्रह्म करता तक रो भी बखान नहीं करे। ए सब गुरु सकल सो न्यारा, जात पात ज्यों होही। जाति और पाति, जाति तो मैं हमजूं के जाति है, इन जाति रा है, इन पाति रो कोई मतलब है? जात और पात, जाति और पाति, हाँ? वे बोले तो सच्ची बात। आपां एक पंगत में बैठण वाला ने के पाति। और ए जाति, ये देखो, ए जाति रा मेसरी, मैं जाति रो माली। पण एक पंगत रे मायने पंगत, पाति, पाति रो मतलब है पंगत, एक पंगत में कहूँ ना। ए सब गुरु सकल सो न्यारा, जात पात ज्यों होही। कुल मरजाद जिसी इन सब की, पापन पुण्यन में दोही। इनको गुरु केवे सो भोळा। इने गुरु पद देश की जानकारी है कोनी, और केवे के गुरु है। इनको गुरु केवे सो भोळा, गुरु पद इनके नाई। आ तो नकल कहण की शोभा, आ तो उन देश री नकल है। केवण री शोभा है कि म्हारा गुरु, म्हारा गुरु, ए मरेला कोनी, ए म्हारा सतगुरु, ए तो सत्य है, मरेला ही कोनी, सत्य नहीं है तो। ए तो मरी, थोड़ा दिन पछे मरी, तू ही मरी ने मैं ही मरूं ने वे ही मरी। अरे सत्य है, सत्य है। तो यूं आज से सत्य की प्राप्ति करावे है, वे सतगुरु है। इनको गुरु केवे सो भोळा, गुरु पद इनके नाही। आ तो नकल कहण की शोभा, ज्यों दीपक जग माही। मान लीजो बात, भजन करजो, सिमरण करजो। मने टेलीफोन आयो है, भाई जी रो नी तो डंडो तैयार है। किणो डंडो तैयार है? जमराज रो डंडो तैयार है। भजन करजो, भजन सब। हाँ, ए तो सकल उजागर कुल का ब्रह्म भेद को जाणे, सो पद सकल सृष्ट को करता, सो पद सकल सृष्ट को करता। आपां ने पैदा करण वाला ने कई केवां? पिताजी ने केवां, पिताजी ने केवां। पूरी सृष्टि ने रचना करी, उणने कई केवां? होण काल ब्रह्म पिताजी रो देश। तो महाराज के सो पद सकल सृष्ट को करता, सृष्टि ने पैदा करे, करता ताकू तान बखाणे। जितना भी गुरु है, ए सब करता तक रो बखाण करे, उण होण काल तक रो बखाण करे, इणो आगे बखाण वे नहीं। से गुरु नहीं सुणो नर नारी। और महाराज के रिया है, भाई बायली है और पुरुष है, दो ही पति पत्नी है, और बायली गुरु धारण कर लिया, और वे आदमी भी मान ले के देवे भाई मैं भी गुरु धारण करनी चाहूँ तो वे कर सके। और ए कई करे कि एक ही जणा ने गुरु धारण कर ले तो बहन भाई रह जाए, भाई माता नहीं साहब बहन भाई, हैं? देखो एड़ी गुरुमत ने भाखे वे, एड़ी भाखे वे। से गुरु नहीं सुणो नर नारी, जे कुछ कारण राखे, नार पुरुष न्यारा गुरु करणा, ऐसी दुर्मत भाखे। ऐसी दुर्मति ने भाखे कि भाई दोनों एक जणा ने गुरु कर लेवो तो बहन भाई रह जाओ, और कई बहन भाई रह जाओ। तो ए तो मध्यम गुरु जग माही, यानी किने समान बताया? मध्यम तरह रा गुरु है। माया का गुण लावे, इण शरीर ने देखे, शरीर ने माया रो गुण ने देखे। यूं मरजाद जगत में बांध्या, कोई न छूटण पावे। इणी तरह एड़ी मरजाद बांध देवे कि भाई एक जणा ने गुरु नहीं करना, दोनों ही, तो महाराज के छूट ही नहीं सके, छूट ही नहीं, कदे ही नहीं छूट सके। तो ई वास्ते मध्यम गुरु सो सबकी जुग में जा मरजादा बांधी, एक ब्रह्म बीचे कर दुविधा। थारा मायने ब्रह्म, घणा मायने भी ब्रह्म, स्त्री में ब्रह्म को है कोनी कई और पुरुष में कोनी कई। जणे पछे कई स्त्री पुरुष है? अरे पुरुष तो वो है, संत कई समझावे, पुरुष है कुण? शब्द कहे सो मर्द है। अरे शब्द ने धारण करे वे ही मर्द है। शब्द कहे सो मर्द है, मैं ही सब संसार। और जो शब्द ने धारण नहीं करे वे पुरुष रहता अंतर भी स्त्रियां है। शब्द कहे सो मर्द है, मेरी सब संसार। अरे पढ़ पंडित रणिये भये, बिन भेटे भरतार। अरे उण भरतार हूँ भेटो नहीं करियो, भरतार कोनी जिने, उणने आपां संसार में कई केवां, कई केवां? रांड। कई केवां? मैं नहीं केवां, संसार केवे। भरतार कोनी जिने के रांड, और महाराज के जिने भरतार कोनी, वे राम जी महाराज कोनी, वे ही रांडा ही है। रांडा री तरी है, चाहे पुरुष रो, चाहे स्त्री रो। तो ई वास्ते के मध्यम गुरु की ये सब बातां भ्रम बढ़ावे दृढ़ावे आणी, गुण अवगुण माया का देखे ब्रह्म न चीने प्राणी। उण ब्रह्म ने नहीं चीने, मैं विराजमान कुण है? ये वो तो शरीर बायरो है, वो शरीर मनुष्य रो है। अरे मैं कुण बैठो है शरीर मायने, उणी सत्ता ने नहीं पहचाने। देह आकार कसब सो देखे, आकार देह रो, कि वो स्त्री रो आकार है, पुरुष रो आकार है। माया का गुण गावे, ब्रह्म अखंड अपर बल माही। ब्रह्म अखंड, उणी सत्ता भी अखंड, वो खुद भी अखंड, कदे उणो नाश नहीं रेवे। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन विमल सहज सुख राशि, उणो कदे नाश नहीं रेवे है। उणो बल है अपणा मायने। ब्रह्म अखंड अपर बल माही, सो गुण सर्व उठावे, उणा गुण ने तो उठाई देवे वे। मध्यम गुरु की ये सब बातां, सुन लीजो सब नर नारी। ब्रह्म छाड़ माया को पूजे, उण ब्रह्म ने तो छोड़ दियो और माया ने पूज रिया है, शरीर ने पूज रिया है। बहुत सी क्रियाधारी, बहुत तरह की क्रिया धारण कर ली, सेवा पूजा जीव होम यज्ञ तीर्थ व्रत दान पुण्य नाम री भक्ति और सूरज द्वारा ब्रह्म तत्व रो ध्यान, सब करणिया रो ज्ञान कर लिया है। और महाराज रो ज्ञान, सतस्वरूप रो ज्ञान, गुरु उपदेश रो ज्ञान तो बिल्कुल करणिया बिल्कुल अलग है। इनकी मति राम, इनकी बुद्ध अकल सो आही, इनकी बुद्धि, इनी अकल ही एड़ी है। इनकी बुद्ध अकल सो आही, आगे दौड़ न जावे, इन्हों आगे री दौड़ विन कने कोनी। ज्यों बस धार कियो नर सेती, जिन तरह कोई नारी नर ने बस में कर देवे है, इनी तरह माया, त्रिलोकी री माया इन हंस ने बस में कर लियो। त्रिलोकी रे मायने जितना भी हंस है, कुण बस में कर लियो? आ माया बस में कर लियो। ज्यों बस नार कियो नर सेती, यूं एक ज्ञानी सो इनी तरह ज्ञानी है संसार मायने। के ब्रह्म रूप ऊझल घर कहिए, से सब भ्रम उड़ावे। कारण मेर तोड़ मरजादा, उन देश री मर्यादा ने तोड़ ब्रह्म देश पर लावे। अपने ऐसा कोई संत मिल जावे, वेदी जन मिल जावे, ये सब कारण ने तोड़ परा और उन अगम देश री बात बतावे। अगम देश। करणी सकल भ्रम माया का। अरे करणियां है कांई, ओ भ्रम है भ्रम। कांई भ्रम है कि मैं राम राम करूं, मारो मोक्ष रे जाई, ओ शुभ कर्म है। ओ कांई है? शुभ कर्म है। भ्रम कर्म दोना तो भ्रम है, थारो भ्रम है कि मारे मोक्ष रे जाई। तो महाराज के भ्रम कर्म दोना सूं न्यारा, जासूं रेवो लिव लाई। वो तो बिल्कुल अलग है। करणी सकल भ्रम माया का, सो नहीं माने कोई। केवत सकल झूठ कुल करणी। अरे तो केवत है, जितनी भी केवत है झूठी है वा। करणी री जितनी भी केवत है वा सब झूठी है। से सब मर्याद बनाई। एक ही ब्रह्म सकल में देखी, माया का गुण नहीं माने। उत्तम गुरु से ही जग में पाप न पुण्य न जाने। तो ई वास्ते महाराज केवे है, ऐसो मारो भेद है। दिव्य दृष्टि माया की खुली, ब्रह्म अखंडित सूझे। दिव्य दृष्टि माया की खुली, माया कांई है? आंख्यां केरी है? चर्म चक्षु है। दिव्य दृष्टि माया की खुली, ब्रह्म अखंडित सूझे। जिन दिन थाने प्राणी मात्र ब्रह्म रो रूप जाण लेवो, थे जाण लेवो कि मारा मांय ब्रह्म है, कुत्ता रा मायने ब्रह्म है, हाथी रे मायने ब्रह्म है, तो दिव्य नैण माया का खुलिया, ब्रह्म अखंडित सूझे। जणे के सुखराम ब्रह्म का खुलिया परम धाम जब सूझे, उन टेम रा थाने वे नैण खुल जाई और वो अगम देश री प्राप्ति थाने रही। बोलो राम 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 सा। अबे आपरे सामने उमेश भाई बोली। राम राम सा।